बस, मेरा तो गया काम हो। देख ले, कितनी स्याणी लुगाई है। अगर ये दो लत्ते मेरे भी धो देती तो इसका रांद थोड़ी न कटा थी। मैं भी तो हर बार इसका काम करण लाग रही हूँ। अक इब आज किमे न्यारा धो के गई है, कल मन्ने भी तो लत्ते धोए थे मेरे, क्यों ना धो के गई? अपनी मशीन ना काढ लिए, चुपचाप बता दिए, मेरी मशीन का हाथ लगा दिया ना तो हाथां ना काट लूंगी। क्या हो रहा है, क्यों बड़बड़ान लाग रही सै? कल मन्ने भी इतना घाटण धोया था, आज तू धो देती तो क्या थोड़ी थोड़ी। कल मन्ने भी इतने लत्ते धोए थे, मन्ने तो ना छोड़े तेरे कपड़े। तो मेरे पे कौन सा एहसान करे है? छोड़ देती, कही थी मैंने तेरे ते धोण की। तेरी तरियां इतनी भी बेशरम कोन्या मैं, अक दो बात करूंगी। सारी हाण सारा काम मिल बांट के करण लाग रही, तो ईब के इसी रांद पटगी? क्यों? कौन सी मन्ने गलती कर दी? गलती रहण दे, तेरी गलती गिणवाण लाग जाऊं ना तो गिणन में कोनी आऊंगी, ठीक है? रहण दे, तू मैं गलती गिणवा ना फेर। गलती तो मैं भी कर राखी, तेरी भी ना गिणवाई जा, कदे तू भली बनती हो। तो मैं जितनी भली हूँ ना उतनी हूँ, अपने लत्ते धो ले, कोनी धोऊं मैं। अपना काम आज तै आपे करया करेगी, मेरे ते नहीं कहने देगी रे। और भी बढ़िया काम इब तो, सही करया यो काम है, तन्ने ही कह दिया, नहीं तो मैं तो अड़ तक, नाक तक ना, अड़ तक, चोटी तक भर रही थी। हाँ, तेरे लक्षण देख देख के ने। बाट तो देखने लाग रही थी कि या कद सिक टोकै, मेरा काम ना करया कर, मैं आपे कर लूंगी। मन्ने को किसे टाइम तो सूत्र डाल रहने दे, कोडे पर घरां बड़ ले, कलेश से कलेश, के करेगा तो तन्ने वो दो सुननी पड़ेगी। देवर, के बात है? भीतर जांदा जांदा वापस उल्टा हो लिया? भाभी, सुणदी कोनी तन्ने टाडदी, के भीतर बड़ूं? वो तो सुणा है, पर तेरा ही घर सै, बेगाना कोन्या। घर था जिब था, इब कोनी। तेरी दुरानी थी ना, जब यो घर स्वर्ग था, अर इब तो नरक हो रहा है, खड़ी दंगल है तो। इनका दिक्कत के सै? किस बात पे घुले हैं ये दोनों? अरे नू देख ले, अरे किमे बात हो तो तले ना आके भीतर ना मर ले, पूरा गाम सुणन लाग रहा है। भाभी, न्यू कहा करें, शर्म वाला डरे शर्म तै, अर बेशरम सोचे मेरे डर के। मैं तो न्यू सोचे जाऊं हूँ, अक इन बालकां का घर बस गया, ना तो तू जाणे है, मैं कितनी बात लाग। देख देवर, जिब तक मेरी देवरानी जीवा थी, उस टाइम तो ले किमे बात और थी, पर इस घर का मुखिया तैं है, मेड़ बैठा सै, संभाल सकै है सब किमे। दो चार उसने सुणा, दो चार उसने, और नहीं तो बालकां ने तो कह सकै है। भाभी, तन्ने तो कह दी, अगर दो चार उन्ने सुणा दे, जब बहू ती किमे भी कह दिया और थोड़ी ही भी धोरै जोड़ दी, तो तन्ने बेरा है ना, आजकल सुसरे मूछ पाड़ण की बार कोनी लागदी। अच्छा, इतनी हिम्मत होगी उनकी, कि तेरे मूंछां कानी हाथ लगावेंगी। इसे माड़े संस्कार दे राखे के घरक्यां ने उनके? संस्कार तो दिखणे लाग रहे, गाल में खड़ी दंगाल है। न्यू होया करे के, कम तै कम न्यू सोचना चाहिए। अब देरानी जिठानी दो ही तो हैं, और तो कोई कोनी है, सै कोई और? इतनी बात जे ये सोचे लें तो ये कलेश किस बात की? पर ना, इन्हें तो कलेश तै मतलब है। घर आण लोगां ने तमाशे दिखाए जाओ। शर्म का तो इन्हें किमे सै कोन्या, भी किमे शर्म बच रही हो। मैं तो न्यू सोचा था भाभी, अक दोनों बालक ब्याहे गए, अपना करेंगे अर खावेंगे, अर मैं भी बैठा मौज उड़ाऊंगा। फिर मन्ने के बेरा था, अक मेरे गैल न्यू बन जाएगी। देवर, तैने तो घणी इनके भले की सोची थी, पर ये उन राही ना चाल रहे। मन्ने तो नू लागे है, दोनों छोरां में कोई कमी है, जो अपनी अपनी ने डांट ना सकदे। जे उनमें किमे हिम्मत हो, किमे उनते कह दे, तो इनकी के मजाल, जो इतनी ताड्डा ही है। भाभी, बडणी बहू पहले ठीक थी, ये छोटणी का है पाछे बेरा नी इसके पांख जामी, समझ में कोनी आती। देवर। अक इसा के होया? पांख जामण आली के बात होगी? अर होणा के था, अगर जब वा छोटी है, वा किमे बोलेगी, तो वा तो पहला ब्याह के आ रही सै घर में, वा क्यों सुनेगी, वा क्यों छोटे बाप की बनेगी? नू बता, खोट बडणी का भी कोन्या। अगर जे नू कोई फालतू बोलेगा, तो उसकी जगह कोई भी हो, तो सामी जवाब तो देगी। देख। भाभी, कई बार जवाब नहीं देना चाहिए। न्यू कहा करे, साची कह दी, इसी आंख में आंगली मार दी। अर स्याणे माणस कहंदे हैं कि एक चुप सौ ना रहा करे। या बात अपने वर्गे समझ सके हैं, पर ये आजकल के बालक कड़े समझे हैं। इन्हें तो सिर्फ कुत्ते बिल्ली लड़ाई आली मतलब है, और कुछ ना। छोड़, तू कित घुमाई कर रही है? कित घुमाई करूं थी, आई तो उरे ही थी, पर इब जब तक खुद घर का हो कोई जान लाग रहा है, तो मैं जाके के करूंगी? चार बात मेरे तै और सुनावेगी। तू तो बराबर नी है, तन्ने कौन के कह देगा, चली जा। हाँ, मैं तो न्यू समझ ले, रोटी रोटी नौकर सूं, टूक देंगे तो नौकरी कर लूंगा, ना तो या काया कोन चालै, एक दिन आंख बंद हो जाएगी। हाँ, बस यही सोच राखिए, कोई जरूरत ना है इनकी इतनी सुणन की। अर जे किमे दिक्कत हो तो हम मरे कोन्या, जीवां सां, घर के हां, हम भी, बेगाने कोन्या। भाभी, मेरे गैल तू घणी देर बात ना करे। सै तो तू भाभी, फिर 1 मिनट में कह देंगे, अक रांडां में अलग सै, बतलावै था, के बेरा के है, तन्नै कोनी बेरा। अच्छा। सोचनी पड़े। वे इतनी बात बोल देंगी अर तेरी भाभी या सुणेगी, इतनी भली मैं भी ना सूं जो ये बात वे बोलै अर मैं सुणदी रहूं खड़ी खड़ी। मेरी सासू के दोनों ने कूणियां तले दे लूंगी। तू तो दे ले, अभी ठाडी है ना। हाँ, ठाडी का कोई मतलब कोन्या। कमजोर तो मैं हूँ। ले, कमजोर आली कौन सी बात होगी? नू बता, मैं इन तै किमे गलत सलत कहंदी ना, फालतू की किमे बोलेगी तो मैं सुणूंगी इनकी? नू देखे तो बड्डी हूँ, सासू की जगह हूँ। भाभी, एक बात बता, गाल में कोई रोड़ा पड़्या हो, उस रोड़े की गलती थोड़ा है, कोई गेर के गया होगा और लोग फिर भी उसका ठोकर मारे हैं, न्यून तै न्यून गेरदे हांडे हैं। क्यों? के दिक्कत है उसमें? उसकी के मजबूरी है? ठा के नै एक और नै कोन जचा सके? इतनी समझ किसे में ना है, सब नू सोचै है, ले मेरे ठोकर लाग गई, इसने तो हटा दूंगा तो दूसरा ठोकर तै बच जाएगा। सारे नू ही सोचै है, अगर दूसरा कोई जाएगा तो उसके भी ठोकर लागणी चाहिए। मगर उस रोड़े के बारे में कोई कोन सोचता। कोई कोनी सोचे। न्यून तै न्यून करोड़ दान ऐसा ठिकाना ही कोनी। देख पवन, कितना समझदार माणस है तू, अर फेर घर में या दुर्गति। कोई ना, कोई टाइम तो ऐसा था जिब रुक्का पाट्या करदा। देख, वो पवन जाण लाग रह्या है, अर आज नू डरै है, पवन जावै है, अरे परली गली पकड़ लियो, यो अपने दुखड़े रोवेगा, इसतै अच्छा है इसतै दूर होके चालो। बात तो बराबर है, जिक्र तो आज भी चाले है, पहले चाले, हाँ। पहले अच्छाई में रही, बुराई में। ठीक है भाभी, तू तो चाय पानी ना, ना, मैं तो जाऊँ हूँ, मैं कोन जाऊँ किसे धोरै। बता, के भला माणस, अर या दुर्गति होण लाग रही सै। और जोर तै थोड़ी भी किसे नै सुण्या कोन्या। सुणै के, क्यां में बड़ रही थी? क्यां में बड़ूंगी? यो देख हाल चूल्हे का, सिलेंडर खत्म हो रहा है घर में, देख ले, वो ग्राउंड तै है ना, खाण नै कोनी आवे। तो फिर सिलेंडर खत्म हो रहा तो तीन ट्रेली लिकड़ा की भी भर के गिरवा राखी थी, उड़ै भरोटी बणा ल्या और। भरोटी बणा ल्या तो एक बात बता, तेरी भाभी मेरे तै पहला की आ री होगी, वा कोनी कर सकती या काम है? मैं तो, वा तेरे तै बड्डी है, ठीक है, ना तो उस तै कह सकूं अर ना तेरे तै कह सकूं। थारे तै झूलणा है ना, महाभारत सै कती। हाँ, महाभारत तो तमने म्हारी ए दिखेगी। कम तै कम आदमी नू सोच्या करै कि ले अपणी लुगाई की मेर ले ले, पर माणस तू किसे की मेर कोनी लेवै। तने तो जो अपणे मन में ठान ली ना, घर में इस टाइम आणा है, घर तै बाहर इस टाइम जाणा है, अर घर आके ना मन्ने ये बात करणी, बस ये तीन चीज इसी फिट कर राखी दिमाग में, इस तै ऊपर चौथी बात कोई कोनी। तो फिर एक बात बता, प्रैक्टिस छोड़ दूं? हैं? फिजिकल सिर पै आया खड़ा है, फिर मेरी लाग ली रेस, इनके घर के कामां में पड़ा रहा तो मैं, हैं? तो घर के कामां ना, ना कहती मैं, अक तू घर का काम करे, पर घर में ध्यान दे लियो। अक मैं खा पी के मर जाऊं आड़े, फेर पड़ जाएगी शांति थारा सारा के। खा पी के क्यों मरना है? दाऊं सुथरी ढाल तू रह, सुथरी ढाल वा रहैगी। मैं तो कोई सींग मारती ना उसके। वाह, आ बैल मुझे मार, आ बैल मुझे मार, पाड़न नै होई रहवे 24 घंटे। तड़के उस मशीन में लत्ते के धो दिए मन्ने, इतने उलाहने दे दिए मेरे तै। अक मैं ल्याई मेरे घर तै, मेरी मशीन है, इसका हाथ नहीं ला देगी, इसका नू नहीं कर देगी। के बात है, जितना सासरा उसका है उतना तो मेरा भी होगा। अक मैं भाज के बड़ रही हूँ। भाज के कोन बड़ रही, बात सुण, दो जोड़ी कपड़े हो, एक जोड़ी तेरे, एक जोड़ी बाबू के, तो वा धोए ना दे, हाथ तै काढ दिया कर। अरे राड़ नै जितनी कम करे ना उतनी कम हो जा भागवान है, ये बात समझ तू। सब कुछ मैं ही समझ लूं, मन्ने ही समझा दो, थम भी मन्ने समझा दो, तेरी भाभी भी मन्ने समझा देगी, अर वो बाबू भी मन्ने समझावैगा, कहना कि बेटी तू छोटी सै, कोई बात ना, बड्डे कह दिया करे, सुन ले दो बात। तो फिर बाबू के गलत कहो है? अरे दो सुन लेगी तो के छोटे बाप की हो जाएगी तू? अरे वा सुन लेगी तो वा छोटे बाप की हो जाएगी के? अरे मतना म्हारा जुलूस काढो, हैं? छत पै चढ़ चढ़ के थम किलकी मारण लाग रही है, किसे नै कोन सुणदी के? गाल में का आदमी भी आओ जाओ है, लुगाई भी आओ जाओ है, थारे जिक्रे चालेंगे, फलाणा है छोरा की बहू इसी आ रही है। अरे थमने इनाम कोनी मिला, अक इनाम मिल जाएगा, बुराई होगी। लुगाई मुंह पे किम्मे, गेल तै किम्मे। तो फेर के करूं, या बात तो अपनी भाभी ने भी समझा सको हो। देख स्याणी, मेरे तै तो उसकै गोली कोनी मारी जा, ठीक सै? मेरे मार दे तो। मार दे तो। मन्ने काढ दे इस घर तै। क्यां तै काढ दूं? बताइए, क्यां तै काढ दूं? रड़कू तो मैं हूं ना। को तू रड़कण है, अर वा को वा रड़कै नै, सुथरी ढाल रह लो, टिक्की खा लो, खाया भी कोन जावै थारे तै। अरे दुनिया की लुगाइयां नै देख लो, तड़कै दिहाड़ी लिकड़ै हैं, शाम नै 8 बजे बड़ै हैं, थमनै किते वो काम तो कोनी करना। अच्छा, इब यो काम भी म्हारे ऊपर थोप द्यो, हम लिकड़ेंगे इस घर तै, हम ल्यावेंगे कमा के नै। थारे लड़ दुआ का के होगा, ये तो दो जने बैठे घर में। अरे थम उल्टी जिब्बे दिमाग में लेके पड़ जाओ, अर सुलटी बात चाहे थारै 100 बार समझा ले, वा कोन समझ में आवै थारै ना। क्यों, इसमें गलत बात के है? गलत बात के? एक सिलेंडर की कही है, और तने इतनी बता दी बात है। सिलेंडर तो, अरे तो मैं भरवा ल्याऊंगा सिलेंडर की, किमे बात ए कोनी। तो पहला बता देता कि मैं भरवा ल्याऊंगा, तने इतना चौड़ा बड्डा भाषण दिया मेरे तै। दिया। लकड़ी ना ल्याई तोड़ के जाते, उड़े ते नू ना करया जाता थारे तै। तो लीकड़े पड़े होंगे ना घरे, दो तीन भरोटी काम में आ जाएंगे, आंधी आ जा, मींह आ जा, फिर। आड़ै किमे दिखै है के? दिखै है? इन पत्तियां के अलावा किमे दिखै है? मन्नै बाल दे चूल्हे में, और फिर बना ले सारा कुछ। अरे तो उरे कूढ़ लगा रख्या, जणू तो मरोड़ा का कूढ़ है ओ, 12 दिन का। इन्हें तासळ में घाल के कुरड़ी पे गेरया करो टेम सर। तो इस घर में अकेली मैं कोनी, ठीक है? और मेरी गेला लड़न की जरूरत ना है बिना बात में। थम तो रीसो रीस डूबण लाग रही हो, वा तेरी रीस तै, तू उसकी रीस तै, बस। सही, मन्ने तू छेड़ के गलती कर दी। कहनी ए ना थी मन्ने तो तेरे सिलेंडर की, मैं आपे चली जाऊंगी, फिर थमने बढ़िया रसाई आ जाएगी। अरे जाण की बात कोनी, मैं नू कहण लाग रहा हूँ, ये मुंह चौपड़ लिया और सिमवा गी सूट और किमे, बस यो ए काम सै के? लुगाई है ना, घर नै इसी रख्या करै, कती साफ सफाई करगी, लेकिन बेरा कोन थारै तो किमे समझ में कोनी आ रही। घर नै बाहरी झाड़ी करनी सै, और किमे है, कासण पड़े हैं तो पड़े हैं, मेरे साला घर कानी तो 1% ध्यान कोनी। जूता जिब्बे बजाए खड़ी हो जाओ तुम दोनों की दोनों। फेर मेरे तै बड्डी है, वा ध्यान कोना दी तो मैं क्यों देऊंगी? अर नू कह्या करै, बड्डे नै देख के छोटा काम करया करै, वा ना करती तो मैं भी ना करूं। वा कुआं में पड़ेगी, पड़ेगी तू। मैं क्यों पड़ूंगी? मेरे घर का ना बड़े लाड प्यार तै जाम राखी हूं मैं। प्यार तै जाम राखी सूं। शीशा में चुणवा द्यां थमने दोनुआं ने, सारा गाम धोक मारी जागा, फिर ठीक सै। ना मारै, मार मेरी गेला माथा, रहण दे, ठीक सै। माथा भी मैं ही मारूं हूं ना। ना। सुलटी समझाओ चाहे उल्टी समझाओ, वा बन रही है। भूंड का जो चालना ऊपर नै उल्टा कर गया थमने ना। तो एक काम करै, अपना जाकर ना वो फिजिकल पढ़ ले जा। आड़े तो देखी जागी, चूल्हा बालेगा तो बल जाएगा। वो काम मेरा सै, ग्रुप में सबसे पहले नंबर पर नहीं आया ना, तो सोच लिए तू ही के याद रखी। मन्ने तो याद रखण की जरूरत कोनी, मैं तो इस घर में लक्षण देखण लाग रही हूँ सारयां के, ठीक है? आड़े तो लड़ाई तै फुर्सत ना मिलती, तेरे तो फिजिकल मैं जब देखूं थी। बाबू। हाँ। घर में तो कोहराम माच रहा है। यह कोई नई बात सै भाई, रोज का काम है तो। बाबू, कै तो बस जाएगा, अरे उजड़ तो रहा है। एक प्लान है मेरे दिमाग में। बता भाई। सही रहेगा ना? रह तो गा सही भाई, उनका सबका साथ होना चाहिए। साथ तो अपना तीनों का चाहिए अपन, बस कुलदीप नै बोल लियो। देख लो करके अपना। कुलदीप। हाँ भाई। अरे यारा। हाँ भाई साहब, के कहो? बैठ जा। ना, मन्ने नू ए बता दे। ना, बैठ जा। क्यों, कड़ में दर्द है तेरे, बैठा क्यों ना? बैठ जा। हाँ बाबू, बोलो। सुन, तन्ने भी तैयारी करनी है भर्ती की अपनी। और भाई, सीधी ही बात सै, कै तो उजड़ जाएगा और कै बस जाएगा। ना तू बोड़िया नै बताइए और ना कोई बात और। तू नू कर, अपना बैग ठा के और सोमबीर है ना, चंडीगढ़, हाँ। उस धोरै चला जा। उड़ै आराम तै रहिए, ठाठ तै, और अपनी भर्ती की तैयारी करिए। रुपये तेरे अकाउंट में गेर दूंगा। और भाई साहब, मौज कर दी ना, मन्ने तो बस एक महीना टाइम दे दे, मैं रात दिन मेहनत करूंगा। तू एक महीना कोनी चाहिए, 2 महीने रह के आ, और तेरे गेले गेले मैं आऊंगा। उड़ै अपनी दोनों की पार्ट टाइम नौकरी की बात कर रखी है, मैं तो फुल टाइम करूंगा अपनी, और तू पार्ट टाइम अपने, तू भी कर लिए नौकरी। मैं नू कहूँ भाई साहब, कति एक नंबर का काम हो जाए, जमा सुरग में साझा हो जाए, ना ये रांड लड़ लड़की। डट जा एक भाई, इनका जिक्र ना करे। इनका जिक्र ना करे तू। मेरे रूह हम का तेरी बात आई ले आओगा। जब तू आओगा ना, कति कति नू मान के चल तू, लिकड़े जू शुद्धि होई पाऊं। ठीक सै भाई, मैं तो जाके उड़ै तैयारी कर लूंगा, सुथरी रह लूंगा, पढ़ लूंगा, और मैं रेस की तैयारी भी कर लूंगा। उड़ै ग्राउंड है बहुत बड्डा, वो क्रिकेट आला। कोई दिक्कत कोनी, तू नू कर, खींच जा, जा। ठीक सै ना? और बता के ना जाना बढ़िया, तो उसतै किम्मे भी। तो मैं मेरे गाबे तो ले जाऊं, दो जोड़ी घाल की। ले जा, और ना तो किम्मे घालण की जरूरत कोनी। तेरा अकाउंट में रुपये है ना? भाई साहब, मेरे कन 200 रुपये पड़े, मैं आड़े के फिलहाल। 10,000 मैं गेर दूंगा। ठीक सै भाई। तू नू कर, अपने गाबे भी ले लिए उड़ै, हैं, और जा। और सामान लेके बाकी मैं आऊं हूँ। ठीक सै बाबू, मैं जाऊँ। ठीक सै बाबू। भाई, ठीक तो जब है, जब या नैया पार लाग जाए, इब तो डर सा लगेगा। पार क्यों ना लगेगी बाबू? अरे यो ईसा है, छरंग ला, हमने कहा, बहू आ गई भी बताए चल जा। ना, ना बाबू, खुद दुखी हो रहा है यो। हम 70 में दोनों भाई, थारे तै तो हम बतांदे कोनी, हम तो दोनों कूणा में बड़ बड़ रो ल्यां हां। मन्ने के बेरा कोनी। रात ध्यान तो मैं घरां भी कोनी बड़ता। क्यों? न्यू सोचूं घर में जांदे कलेश होगा, बल्कि ताश आळा धोरै बैठा रहूं ना, एक आधी बार धर्म और न्यू भी कह दे हैं, बोल्या पवन, चाह चू का टेम हो गया। मखा भाई, मैं तो इसी पीऊँ हूँ, बुढ़ापा में न्यू क्या ना कहनी है, घर में कलेश होगा। इनकी छोड़ बाबू, वा ताई बाला मिली थी, उड़ै चौतरे बैठी थी, सत्संग पै अपणे बालाजी आळे मंदिर आळे। वा तो लप्पन दूती है भाई। न्यू बोली, आ बेटा, इब तो चलदे दुखी थे थम तीनू, तेरी माँ जा पाछे, इब तो बढ़िया पुई पाई खांदे होगे। उसकै आगे बता ना दिए। बताण के, वा आवै हैं धोरै, आ बैठ के जा हैं धोरै, दोनों धोरै। फुट्टे भाई। वा कोनी बख्शै भाई, जिस घर में वा बड़ गई ना, उसका तो न्यू समझ ले ताले लागे लागे। न्यू कोनी बेरा, मन्ने भी गिनती में कितने ताले बड़वा रखे हैं। अर बण उसके गेल ही भतेरी रही है। फिर सुधरे कोनी। अपणे दुख तै दुखी कोनी बाबू। दूसरे घर में बड़दंग बजवा के सुखी है वा। तो खुद का ही बाज रहा है। बाज्या रहेगा, हमने की है? खंडा बाजो। अपन अपना घर देखना बाबू, दूसरे का थोड़ी देखना। और बैठेगी जब न्यू कहेगी, पवन, मेरे तो इसा मौज हो रही सै, मेरे तो इसा छोरा सै, मेरे तो इसी बहू सै। अपने घर की बात नहीं बताओगी दूसरे। छोड़ बाबू, दूसरे की क्या ना बात करनी है, अपन अपने घर की है। और थम न्यू करियो, CSC में जाइयो, वो जमीन वाले वो अपने रुपये आ रहे हैं। वो तो आजकल न्यू कह खाता कुत्ता में, वो बैंक वाली कापी ले जानी पड़ेगी। खाता में तो कढवा लिए बाबू, कम से कम 20-25 हजार चाहिएंगे। और मैं भी जाऊंगा। अरे, कि मैं मेरी खराब माटी नहीं यार। थारी क्यों खराब माटी बाबू? ये बहू बगा बगा मारी मन्ने। बाबू, सारे काम सही करके फिर जावांगे। चलो भाई, देख। अर जब सही हो गए, अर जब थम कहोगे, जब जावांगे ना तो टाल है। नहीं, ठीक सै भाई, मैं तो तामे खुश रहे जाओ, थारे गैल सूं, मन्ने आड़ै चाहिए भी के है। बस तो बाबू। है ना? ओ कह बोले, आंधे नै के चाहिए, दो आंख भाई। ठीक सै बाबू, फिर थम टेंशन ना लो। अर मैं थारी बढ़िया करूँ बात ही। कर ले भाई। ओ, ले राम जी, किमे तू मेहरबानी करी, किमे इन बालकां सद्बुद्धि आ जाएगी। इसतै तो बढ़िया ना न्यारा हो जा ना, तो सुख शांति हो जा घर में। कम से कम अपना काम पड़ा दिखे तो काम तो कर ले। किस तै होगी न्यारी? माथा मारो। किस तै होगी न्यारी? कुण है दूसरा इस घर में? एक ए तो है, बड़े बाप की बेटी है ना। इसने छोड़, जा लिया अपना ला। सारे देख आया मैं तो। कौन है? कुलदीप, और कौन है? फोन स्विच ऑफ है उसका। जा लिया मतलब? हाँ। कित जा लिया? कोनी वो, के बेरा कित गया? कित गया? हाँ। तो फोन तो चार्ज ना होगा। अरे बावली, तू नू देख ले, किस टाइम लिकड़या था वो। तो अगली की घरआली देखेगी, तन्ने टेंशन लेने की कोई जरूरत ना है। भाई तो मेरा है। अरे देवर तेरा भी होगा। 24 घंटा कलेश भी अच्छा ना होता। हाँ, तो कलेश ही डूब गया ना। मेरे गैल लड़ाई करना, वो फंस गया तो उसके गैल लड़ाई करना। इस लुगाई ने कति जीना हराम कर रखा है इस कुणबे का। जिस दिन इस घर में बड़ी थी ना, उस दिन दांदा बरसाण लागी थी। भगवान जाने इस घर में के करके माना। और नू बताओ, ये इसने बोडिया नू कोनी बेरा था कि सिलेंडर के नाम दूसरा भी धरया है। सारा बेरा है, पर लड़ाई भी तो चाहिए किसे बहाने। लड़ाई के नू देखती हांडेगी, कड़े सी मन्ने बहाना पाओगा और मैं लड़ाई करूंगी। मेरे धोरै तो क्या नाम, वो 11-12 बजे सिखाया था। अरे बोला, भाई, मन्ने 500 रुपये चाहिए है। हाँ, फिर रह लेगी इस घर में, उसका किमी हो गया होगा ना, तो ये इस ढूंढ मार रह लेगी, फिर इस घर ना सर पर धर के नाच लेगी। नाच लेगी। टक्कर मार लेगी। मैं तो सारे देख आया, सारे देख आया उसने। लुगाई देखी कोना, भगवान जाने इसका माँ बाप ने संस्कार दिए हैं कि ना दिए हैं। कोई भी फंसे उससे तो नुए ही बोलना, कदे भी किसे भी हाल में भी इस लुगाई ने नहीं साफ सफाई ते रहना और न किसे ने रहन देना। तो इस घर में उत्ती के उठा रखे हैं। कुलदीप ने कति कह दी थी, भाई हम दोनों भाई अलग नहीं रह सकते। अरे हम वा तो कहवा नहीं पे, बात बात पर कहे न्यारी हो जा। ये सारे काम बांट बांट के कर ले तो भी इसमें सुख शांति हो जा। ये वो गया है, कोई दिन में मेरा नंबर है, कह तो जाऊंगा, और कह के मैं खा पी के मैं मरूंगा। क्या खातर है रे, इसके खातर के? इसके खातर कोनी भागवान, घर में तो कलेश छिड़गी निकल घर में मैं तो किमे कहती कोना, इससे बढ़िया न्यारा हो जा। न्यारा तो मैं किस तै होऊंगा न्यारा? फिर रोज रोज का कलेश भी तो अच्छा कोनी है, इससे बढ़िया तो न्यारा ही हो जाओ, कम से कम सुख शांति तो रह लेंगे। सुख शांति तो इस घर की भंग होली। और हम तो दोनों भाई कदे भी न्यारे ना पाटे थे, और आज मेरा भाई 6 बजे ना रहे हैं और घर नहीं आया है। एक बार फोन करके पूछ लेते, उसके यार दोस्त हैं, उन धोरै फोन कर लेते। सब धोरै कर लिया मैंने, जब रोटी भी ना खा रहा था ना, मैं खुद बना के दे दिया करता तो उससे। लड़न लाग गई थी उसके गैल, तेज तेज बोलण लाग गई थी, मैं तो बीच में ना गई, मखा बेशरम लुगाई है, बोलती है पाछा ना देखेगी, पड़न देना है, क्यों घूम में छिट्टा मारा, वो कह छिट्टम छिट्टा, और जब बच के चलना भलाई है। मेरे भाई का किमें हो गया ना, फिर या तो जिंदा मैं भी कोनी रहूं, या देख लिए बस। गलती तो सारी इसकी है ना, बिघन की जड़ तो या हो रही है ना कलेसी। एक बार फोन करके देख लियो एक बार। अरे देख लिया मन्ने, सारे देख लिया मन्ने। किस धोरै करूँ फोन? बुआ का मन्नै कर लिया, मामा का मन्नै कर लिया, उसके सारे दोस्तां तै बतला, जित बैठा करता उड़ै जा आया। कोई सा न कोई सा खा के फिर मरेगी, नू को ना मरती। मर लिए, हो लिया, ठीक सै, थम शांति तै रहो। मेरे तै करण की कोई जरूरत ना है, यो काम मैं पहले भी करया करती अर इब भी मैं काम करूँ हूँ। लत्ते धोगी तो मेरे न्यारे छांट के धर देगी, वे कोन धोणे। बर्तनां में भी के लाग है, जब सिंक में पड़े हैं तो आधे मांजेगी, आधे नू कहेगी तू मांजेगी, या कौन सी बहसबाजी होगी फिर? तो भागवान, एक आधे एक काम को कम कर ले, एक बाध कर ले। तो कम करण में कोना, आधे अधूरे काम करके छोड़ा रहा है, उसमें है, द्वेष चालै है। इस घर में नू भी कोना कि मुंह के मीठे बोल होवे। ले, इस तै मैं कोई काम ही बता दूं, कोई काम पूछ लूं मैं, चोटी में बुड़के मारण भाज्जै है, तो मेरा बस की ना है, इतनी फ्री मैं भी ना हूँ। ठीक सै भागवान, बना लियो और खा लियो। या गलती भी मेरी ही है, उसनै कोई ना कहवै। है निशा। राम राम ताई, सही टाइम पै आई सै, चाय बनाण लाग रही हूँ। तेरी राम राम भी चोखी, अर चा पिए बिना के मैं जाऊं सूं, तन्नै बेरा है मेरा। अर नू बता, ये भी झूठे धरे सै, ये मॉल आले डिस्पोजल मंगा रखे हैं, कासण कड़ै गए थारे? देख। हे भगवान, तमने तो कते चाला पाड़ राख्या है। कै दिनां के सैं ये? दिन के के सैं, ये तड़के के कासण सैं, अर पाणी आया कोनी, तो धोऊं क्या मैं? के बात निशा, बावली सूं के मैं, किमे दिखदा कोन्या? देखिए, सिंक भरया पड़या है ठाडा ऊपर ताई, अर नू कहै तड़के तड़के के सैं, नू के तमने बरात जिमाई थी उरै? बरात तो, म्हारा घर बरात तै कम भी कोनी, ये माणस म्हारे बराती सैं। के बात है? पर ये धोए मांजे क्यों कोन्या? तो बताण लाग रही, पाणी कोनी आया, कित तै धोऊं? रहण दे, बावली ना बनावै। सवेरे आया था, 4 घंटे पाणी चाल्या है, तम ध्यान रखो जिब नै। बस तो ताई, म्हारा पाणी आया है ना, तो वो मोटर खाली ए चाली है। क्यों, मन्नै ध्यान ना दिया होगा? अर वा बडमा अपणे फोन तै बाहर लिकड़ै कोनी। यो काम ठीक सै भाई थारा आला, तू नू ध्यान ना दे, वा फोन तै कोनी लिकड़ै। तन्नै बेरा है, तेरी सासू जब जीवै थी ना, नू शीशे बरगा घर चमकै था। अर इब देखिए, भीतर बड़ण का भी जी ना करदा। अर सुण, या बात ना मैं ना कहती, तेरा सुसरा कह सै। मैं तो देख बेटा, सवेरे सांझ राम का नाम ल्यूं सूं। ये बात मेरा सुसरा कहवै था? हाँ, तू के सोचै है, भला मैं ला रही है उसनै? वो ना सोचदा भी मेरे घर की बहू सै, उनके बारे में क्यों कहण लाग रहा हूँ। वो तो तन्नै बताऊं ना, तेरी सासू तै भी बढ़कर हो रहा है। पूरी सासू बणैगा थारी, देख लिए एक दिन। अर नू रही गई ना, मन्नै तो नू लागै है, दोनों छोरां नै अपणे बळ करके अर तमनै घर तै उरै तै कढवावैगा। ताई, साची बात बताऊं ना, तो ये मेरा बात समझ में आगी। मेरा सुसरा घर में क्यों ना बड़ता? चाय भी पीणी होगी ना, तो बाहर बैठक में मंगा लेगा। भीतर बड़ के एक बार भी नू ना देखा कि मेरे घर में के चाल रहा है, कित फूट टूट हो रही है, कित के समरवाणा, कुछ भी कोन देखता वो। ए बेटा, मन्नै तो थारा आगे नू जिक्रा कोनी करया। एक दिन मैं आऊं थी घर कानी, अर वो भीतर बड़दा बड़दा अर उल्टा मुड़ लिया, मन्नै ही रोक लिया। मैं कहा, "देवर, के बात, तेरा ही घर सै, बेगाना कोन्या, भीतर ना जाता।" आंसू टपकाण लाग गया, इतना बेबस हो गया, जाणे उसते तो बुरे हालात किसे के सै ही कोन्या। इसे भूंडी भूंडी कहवै था थारे बारे में, नू कह ना तो टाइम पे टुकड़े देंदे, जे चा की घूंट मांग ली हूं ना, तो मेरे ते इतनी सुणावै है। रोवै था तेरी सासू नै, नू बोल्या, "वा रांड मरगी, छोड़गी मन्नै, अड़ै ठोकर में राखै है, ना मेरे बेटे सुणदे।" भाई ताई, राम की सूं, मेरे सासू की छोड़, सुसरे के आगे एक वर्ड भी बोल के कोनी देख लिया हमने। म्हारी दुराणी जिठाणी के तो देख बेशक हो जाओ, पर सुसरे का तो कोई रोल ए कोनी। और वो ये बात कहवै तो ये बात देख हजम तो कोनी होती, और जब कहवै है ना तो फिर मेरे सुसरे ते नीच आदमी कोनी कोई। हे, या ही बात मन्नै कही थी, मन्नै तो बथेरा समझाया था, मगर तेरे घर की इज्जत सै वा, जे तू ये काम करेगा तो आस पड़ोस के तो बोलेंगे, अरे सब्र कर ले बुड्ढा, बेटियां का समान सै तेरी, अर तू इसा भूंडा भूंडा बोलण लाग रहा है, पर मेरी ना सुणी। तो इब के करना चाहिए, नू बता दे। म्हारा कोई बड्डा बुड्ढा तो सै कोनी, और जब मेरा सुसरा बड्डा और बुड्ढा सै, तो वो उसने ये ज्ञान कोनी, तू बताण लाग रही है, लक्षण करे। ना, ना बेटा, देख, मेरा काम था बताण का, के करणा है, के नहीं, वो तम जाणो। क्यों, मन्नै जे किमे कह दी, कल नाम आवेगा संतोष का, संतोष इसे काम ना करे। अर मेरा तो पूजा पाठ का टाइम हो रहा है, मैं तो जाऊँ हूँ बाबा श्याम कै। ए तो चाह तो पी जा। ना, ना। बता, ये मुच्छड़ की तो कसूती शर्म बाज रही सै। ये तो देख ना रहा, अक तेरी छोरियां की बहू सै, अक तेरे घर की लक्ष्मी सै, अक तेरे घर की इज्जत है। देख क्यूकर लुगाइयां की ढाला बात उड़ाण लाग रहा सै। मरता भी कोनी हरामजादा। अगर या ए बात सै ना, तो मैं तन्नै कहूँ सांझ तै पहला मौत आ जाए उसनै। हेलो। हेलो। हाँ, राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक ठाक सो? हाँ, हम तो ठीक हाँ, आप सुनाओ। बढ़िया जी, बढ़िया जी। आज कुकर याद कर लिया, कई दिन हो गए फोन करी। राजी खुशी तो कोनी करया थारे धोरै फोन, वो मजबूरी में ही करया है। क्यों जी, इसी के बात होई घर में? रामपाल जी, एक काम करियो। हाँ, बताओ जी। मौसा अर मौसी ने तो किमे बताइयो ना। अच्छा जी। जै म्हारा घर आप बसता देखना चाहो ना, हाँ, तो एक बार आ जाओ आप। बसता देखना चाहो? हाँ। हाँ। इसी को बड़ी बात होगी कोई, बता तो दियो कम से कम। बस बात किमे ना होई, थाम एक बार आ जाइयो। अच्छा। हाँ, थारा तो न्यू समझ लो, म्हारा घर बसै है। अच्छा जी, अगर ये बात सै तो जरूर आवांगे जी, टेम तो काढना ही पड़ेगा। ठीक सै जी। ठीक सै जी, सै। जै रोटी खाओ हो ना, तो कुल्ला आड़ै आके करियो। ठीक है जी, ठीक है जी, मैं आया जी। ठीक है। आया जी मैं। ठीक है जी। निशा, ए निशा, कोई सै? इतनी बड्डी भी ना दिखी के ताई, इतना बैठी। ए। कति उठ पड़ रही है, निशा, निशा, कदे मेरा नाम भी ले लिया कर। तेरा नाम के लेऊं बेटा? जिब भी घर नै आऊं, वा निशा ही पावै है। अर वा तो नू भी कहंदी रह है कि किसनै बोलण लाग रही है। तू बड्डी सै, मैं तो तन्नै बोल्या करदी पहला। एक दिन वा बोली, वा घर नै रहवैगी, जिब तेरे धोरै बैठेगी ना, के उसनै तो फुर्सत ए कोन्या मिलदी मेरी चुगली पीटण तै, लुगाइयां धोरै बैठी रह जा जा के, बडगर बण रही है। तेरे आगै कहवै थी ये बात? हाँ। मन्नै तो बेरा ही था, अर या बात तू ना बताओगी तो मन्नै के बेरा कोन लागै। दुनिया का नुई रोंदी हांडै है, रोई जागी, पर मेरा किमे ना बिगाड़ सकती वा। अर मन्नै तू नू बता, ये लत्ते देखिए, इसे ते मैं भी ना पहरदी, ये बुढ़िया वर्गे सूट पहर के बैठ गई। अर वा देख छोटनी, एक ते एक चढ़ा तार सूट पहरै है। फिर उसने कौन सा काम करना है? सारा दिन नहावै है, धोवै है, मुंह नै चोपड़ै है, घर में बैठ जा है। मैं तो खेत में भी जाऊं हूँ, खेत में कदे जाके चल है के? हे। क्यूकर फसल होवै है, क्यूकर काटै हैं, बेरा है के? पुंजड़ का भी ना बेरा। भाई की सूं। और के? वा तो नू कह थी, सारा दिन तो मैं फूकूं सूं। हाँ। वा तो किमे हाथ ना लगांदी। काम ए करै तो हळवी ना हो जावां। भैंस की ढाल चरै 24 घंटा। छोड़ उसनै तो, तेरा तो सुसरा भी है ना, सासू बन के बैठा है। क्यों, मेरे सुसरा ने क्या कर दिया? ए, उसनै घाट ला रही सै तू, वो बड्डी बड्डी मुच्छां आला। नू ही कोन्या वो, हमनै बेरा है जिसा सै। इसी तो तेरी सासू भी कोन्या थी, जो बहुआं की चुगली कर दे। अर तेरा सुसरा, बस मन्नै तो बतांदे नी भी शर्म आवै। मन्नै लाग्या तो था कि यो बुढ़ला ना किमी न किमी तो करै है, पर इब तो पूरा यकीन हो गया, तू सच्ची बोलै है ना, कदे झूठ बोलती हो। हे भगवान, नू बता, तेरे आगै झूठ बोल के मन्नै के मिल जाएगा भाई? उसनै किमे कही है जिबे बताण लाग रही हूँ। अर मैं तो इतना दिन डरदी नै नू ही ना बताई, वो के बेरा भरोसा करै ना करै। इसतै आच्छा तो अपणा देख, जड़ै दो रोटी पचावां हां, उड़ै बात भी तो पचा लेणी चाहिए। जबे तो कहूँ, 2 मिनट भी रोटी खावैगा ना, इतना इतना घर नै रहवै है, नहीं तो 24 घंटा ताशां पर बैठा रहै है। मन्नै के बेरा, अक यो नू चुगली पीटता हांडै, नू रोंदा हांडै बहुआं का बारा में। वो तो लुगाइयां तै भी बेहतर हो रह्या सै, बेरा कोन्या के के कहवै सै। नू कह है, छोटनी तो बेचारी कदे कदासी रोटी राटी की पूछ ल्या है, अर बडणी जे उस तै रोटी की कह दी हूँ ना, तो नू कह है, "अड़ै तेरा बाप को के गया था, तेरी माँ धर के गई थी, वा रांड तो मरगी, यो छाती पै छड़ा म्हारै धरगी।" हे काकी, देख कितना झूठ बोलण लाग रहा, नरक में भी जगह ना मिलै इस बुढंगड़ नै, इतनी झूठे ब्लेम लगाण लाग रहा। मैं तो रोटी घाल के देण लाग रही, गरम पाणी भी है ना, बाथरूम में धर के आऊं बाल्टी, अक बाबू ले नहा ले, कपड़े भी प्रेस करके नै फेर पहरै है। छोटली कदे जात भी ना पूछती, जब भी अच्छी लागै है, देख ले तू। है सुनीता, मन्नै एक बात बता, मन्नै तो अभी थोड़ी बहुत बात बताई है तेरे सुसरे के बारे में, इतने में तू बिचल गई, काकी कोन्या, ताई लागूं सूं मैं तेरे। ए ताई, मुंह में तै लिकड़ गई होगी, पर वा बात, आदमी बिचल तो जावै है, आज तक मन्नै सुणी ना थी। अर मन्नै तो इतना भरोसा है बाबू पर, अक बाबू म्हारी कदे भी ना काट ना कर सकता, पर मन्नै के बेरा कि यो मेरी सबतै पहली ज्यादा काट करेगा। देख बेटा, मेरा काम था बताण का, वो तेरे तै बता, जितना भला तुम उसनै मानो हो ना, इतना भला वो सै कोन्या। ना काकी, इब तो मैं कति भी भला ना मानूं, इब तो मन्नै सारी रग का बेरा लाग गया ना कि बाबू अभी कन की जड़ है। आगी बेटा, कड़ै जा रही थी तू? छत पर जा रही थी। अच्छा, ठीक सै, तो दोनों देराणी जेठाणी बतला ल्यो, मैं तो जाऊं सूं, मेरे तो सत्संग का टाइम हो रहा है, ठीक है ना? ध्यान रखियो दोनों। हाँ काकी। ना ताई, अरे फेर ताई ए लागै सै। हाय, आपां तो दोनों खामखा लड़न लाग रहे हां। असली बिघन की जड़ बेरा तन्नै कौन है? बाबू। हाँ, बाबू ही तो, उसे के बारे में तो बतावै थी ताई। इस ताई नै मेरे तै भी बता रखी है, अक तेरा सुसरा बिघन की जड़ है, थम तो नुए बिल्लियां की ढाला लड़ो। तो खप्पर भरणी मेरा मुंह माथा ना फूक सकै थी। अब बाबू जाके काट करके आवै, बाहर चुगली कर करके आवै है। तड़के बता के गई है, मिली है फुर्सत बात करण की तन्नै, अर वो तो मैं छात पर तै नीचे उतर के ना हुए ते तक करके ना तन्नै। देख ले तेरी आंख्यां आगै है ना, कितनी सेवा पाणी करण लाग रही। हाँ, लत्यां का प्रेस नहीं टूटती इस आदमी की, थाली में रोटी सब्जी घाल के आगले कै आगै धरां हाँ। ठीक, ठा के रोटी ना खाई जाती इस पे। अर फेर भी न्यू कहवै कि मेरी बहू है ना, किम्मे नहीं करती, टुकड़े भी ना देती मेरे तै। मन्ने या उम्मीद ना थी बाबू तै। ये आज घर ना आ जाण दे, बुडंगण ना धक्के मार के नहीं काढ्या ना, तो मैं भी असल बीज की नहीं। कोई बात ना, इस गुस्से ने बाबू खातर राख ले। तो इतना थोड़ी ना होया करे। सासू जाके कहा हो, ये तो लुगाइयां ते भी बेहतर हो रहा है। लुगाई का भी एक आधी बात पचेगी, पर इस बुडंगण का नहीं पचदी। गुस्सा तो जायज है, पर मन्ने तो माफ कर दे, मैं तो तेरी गैल नुए लड़े जाऊं। हाँ, तू तो खामखा सींग फंसावै थी ना, काकी की बातां मारी थी ना तू तो। काकी की बातां में क्यों आ रही थी? चल छोड़, आए पाछा बाबू का तो फैसला कर लेंगे। बेबे, आगे तो ना बोलो उल्टी। कोई बात ना, गलतफहमी हो जाया करे। मन्ने भी तो कई तेरे तक घणी सुणा दी ना। कोई बात कोनी, तू मेरे तै बड्डी है और कह भी सके है। तू इन बातां छोड़, पर एक बात बता दे मेरे तै, बाबू का के करणा है? करणा के है, एक बार घर ना बड़ण दे। निशा, ए बेटा, रोटी घाल दो ना। के बात बाबू, पेट खाली हो रहा है? तू मुंह ठा के उरे ना गया, तन्ने रोटियां की लाग रही, इतनी चिंता हो रही है कि मेरी भूख मिट जा। कम से कम घर में नू देख ले, तेरा छोरा कोनी बड़ लिया, कै दिन हो लिए उसने, उसका तो कोई खोज खबर नहीं लेणा तन्ने, पर इसकी भूख मिटनी चाहिए। शर्म तो ना आंदी होगी? बेटा। के बात बाबू, तावली ला गई? अब चुगली कम पड़ गई थी, कोई बात रह गई थी के? ईब देख ले, ढूंढ ले कोई कमी म्हारे में। अब फिर रांडी रोणे रोया ये जाके ने, कोई कमी बेसी रह गई हो तो। लुगाइयां आले कामां पर उतर गया है, आदमी होके भी कितनी शर्म तार लगाई कितने। अर तेरे ते तै लुगाई अच्छी, कम से कम एक आधी बात अपने पेट में तो राख ले है, तू तो एक भी कोनी राखता। इससे बढ़िया म्हारी सासू मरी ना, इससे बढ़िया तू मर जांदा, रात कटती। यो दिन ना देखणा पड़े हमने। आखा, सासू तो चुगली करे करे, लेकिन सुसरा पहली बार सुनी है हमने। पंचायत में बैठा करता यो, बैठण जोगा के यो? हमने बैठण जोगा कोना, कल और भी इल्जाम लगा देगा तू बेशरम आदमी। बेटा, ऐसा क्या कर दिया मैंने? क्यों बताओ तो ये। बात तो पूछ के करना। देख, कितना साफ बन रहा है, नू पूछा हमने करके। बाबू, वो मेरी ताई ने आड़े बुला दूं के? आड़े कर लिए सारी बात है, ठीक सै। ए, के बेरा किसकी सागर रांडी रोणे का तांड है? तू एक काम कर। सेवा पानी में कमी बेसी रह गई थी कोई? ए, पकड़ इसके हाथ और भगा इसने। हाँ, तू लकड़ ले, बैठ। ना बेटा, ना। देख ले बेटा। के करण लाग रहे थम यो? सही करण लाग रहे हैं, बाबू तो कुछ करे के है इसने। अपनी जबान ना डांट ले। मेरी जबान तो डांट ले, दुनिया वाली ना, उसकी जबान क्या करोगे? ये बोलने दे। और बाबू। बेटा, एक मिनट बेटा, पहले न्यू बता दो, अगर मैंने खोट के कर रखा है, बता दो तो, मेरा खोट बताओ। खोट तेरा बाबू यो सै, ले मैं बताऊं, वा तो अपने बटेऊ तै दबती कोनी बोले। तू लुगाइयां में जाके ना म्हारी के चुगली करे, हक मन्ने खाण ने टूक कोनी देते। लुगाइयां तेरी सेवा कोनी करी हमने। बैठ तू, चुप हो जा रे, ना मैं भूल जाऊंगा तू मेरे भाई की घराली है। भूल रहे हो जेठ जी। हाँ, भूले रहे हो। तो बाबू, या एक्ट ने सारी मेरी ताई संतोष ने लगाई होड़ी है, वा इनके धोरे बैठे सै। संतोष ने? अरे कौन सी सासू की है? अरे बाबू, सात दिन नोरे मरे ही जा है, हम पूछो भी सो, अपना आप चा बना के पीवे है, रोटी ताती करके यो खावे, हम तो दिन देख का नहीं। अरे बेटा, संतोष की बात करो तमे, तमने बेरा कोनी है, एक बार गांव में लिकड़ तो जाओ, एक भी घर इसा कोनी छोड़े जिसमें जूत नहीं बजवाया हो। वा आड़े भी आई लिखे, और मेरे आगे इसी मीठी मीठी बात लावे। उसका खुद के छोरे की घराली जा रही, हम नू ना देखती। अरे इसका घर ना कभी खुद ने उजाड़िया अंडा या, हैं? हमने के बेरा, उसके घर में के चाल रहा है, हम कौन सा घर तै बाहर लिकड़े हैं? ठीक। हाँ। अरे बाबू ना आज ती ना कही, तो ये टट्टू का खागे। बेटा, मैं तो इस कलेश तै डरदा तो आधी हाण प्लाट में पड़्या रहूं, आड़ै आंदा भी थोड़ी मैं। बाबू, ठीक सै, इसाला भाई बुला रख्या हमने। राम राम जी। राम राम, राम राम। ठीक सै। राम राम। मौसा, के रोला कर रखे है? रोला के कर रख्या? कुछ कोनी। बाबू, चुप हो जा तू, मैं बताऊंगा। हाँ जी। अपनी बेबे ने ले जाओ। के बात जी? क्यों? हाँ निशा, बोल, के खोट कर दिया तन्ने इसा? खोट कोनी जी। थारी बेबे ने कोई खोट कोनी कर रख्या। मेरा भाई सै ही कोनी। मेरा भाई नू नहीं, मेरा 5 दिन हो लिए, मेरा भाई मर गया। के मेरा भाई किते, के हो गया मेरा भाई का, मन्ने नहीं बेरा। तो थारा भाई कित गया, तो इसका खोट थोड़ी सै इसमें। खोट, अरे खोट, इनने टूक नीचे नहीं डलन दिया उस छोरे के। अरे वो रेस मारण जा था, सवेरे शाम ने कलेश तेरी बेबे करे थी, हैं? रोटी खावै था तो उस टाइम पे कलेश या करे थी, दूध थोड़ा फालतू पी ले था तो कलेश तेरी बेबे करे थी, तो घर तै किसने काढ्या? तेरी बेबे ने काढ्या। के सुण ले निशा या? भाई, मन्ने किमे ना कही, इब घर के कामां खातर तो कहनी है पड़ेगी। अरे एक मिनट। सच बोल। एक मिनट बेटा, ये तो ठीक है, छोरा टाइम पे आ गया, ना तो आज इनने मेरे ऊपर हाथ ठाया दोनों ने। दोनों ने हाथ ठाया आज। तो मौसा भी हाथ ठाया। शर्म कोनी आती? ये बुजुर्ग आदमी। इनकी इज्जत भी करनी कोनी आई तन्ने। या न्यू कह है कि मैं चुगली करदा फिरूं हूँ, मैं मेरे घर की आपे उड़ांदा फिरूं हूँ, और उसकी साची माने, इन्हें गाम में कोए जानता भी कोनी ने। भागवान, तू भी आ जा तो, ये तो ना जा, इसके सारे खड़ी हो जा, बराबर कसूरवार है तू भी। पर मेरी गलती के है? मन्ने तो बात आई कह के गई थी, तेरे बाबू थारे बारे में ना चुगली करता हांडा है, न्यू कहवा है कि मेरे तो रोटी ना देती, तो इस मारी बाबू तो कहवा थे हम तो। अरे ये सेम बात मेरे ते बोली थी, तो छो उठ गया म्हारे भी, म्हारी क्या गलती है इसमें? बस बाबू, गलती होगी, ये बात आई कह के जाया करती, मेरे ते तो निशा का बारे में भड़काया करती। और बाबू के प्रति भी। बाबू के प्रति कह के जांदी ने, ठीक है, तू न्यू कर, मेरा भाई ना हमने इतना उड़ जा। अरे थार तो हम पहले ठीक थे, दोनों भाई और बाबू अपनी बना के तो खा लिया करते, घर में कलेश ना करते, आराम तो सो जाया करते। अरे रामपाल जी, आप अपनी बेबे ने ले जाओ, जब मेरा भाई ये मर गया। मर गया? ठीक हो जी आप, अगर आपका भाई मर गया तो इसका काम भी के सै? भाई, अपने घर में। न्यू थोड़ी होया करे। बाबू, गलती होगी, आगे तो कोई भी शिकायत का मौका ना देवे। बेटा, गलती मेरे तो होगी, तम बहू कोनी, मन्ने बेटी मानी थी। अरे बाबू, एक बात बता ने, जब मेरा भाई एक्सपायर हो गया, मर गया, तो किस करेगी या? न्यू क्यूकर कहो, वो एक्सपायर थोड़ी होया होगा वो। मर गया वो, मर गया। और मेरे तक क्यूकर कुहाओगे? अरे बेटा, मन्ने 5 दिन हो गए इस घर ते लिकड़ी आनी। हम आपे बनाए खा लेंगे, तारा छिक ली। अलग है। बस भाई, गलती होगी म्हारी, आगे ते इसी गलती ना करा। अर भाई, मन्ने यकीन है उसके किमे कोनी हो रहा। अर जेठ जी, तम जाके उसने लियाओ, वो चाहे किते भी हो। हमने बेरा लाग गया कि रोले की जड़ हम ए थे और वो सही सलामत है। तम साची क्यों ना बता देते म्हारे ते? मेरा यकीन ना होता। अर मन्ने यकीन है कि उसका कुछ कोनी हो रहा। आगे हम कोई भी गलती कोनी करा। किसी की बात में ना आवा, हम अपना घर बसावांगे। बसाओ किसके लिए बे? रामपाल जी, हमने बेरा होगा ना, किस वजह ते अपने घर में लड़ाई है? हाँ, बेरा लग गया। आज के बाद में इसी गलती ना करा। सीख की वजह ते आज हमने बाबू पै हाथ ठा दिया। या सीख तो पत्थर न पड़वा दे। और हम दोनों, अरे, बाणा की ढाला रहना चाहिए। सासू थारे ने, हैं, ननद थारे ने। बस गलती होगी बाबू, उसका माफ कर दियो। हमने आज बहुत बड़ा काम कर दिया। बेटा, माँ बाप तो माफी करया करें, फिर बालकां ने सोच समझ के कदम उठाना चाहिए। और न्यू कहा करें, बावली बूच अर शंख दूसरे ही फूक तो बाज्या करें, दूसरे ही फूक नहीं। अब मैं तो थारे ते एक बात कहूंगा, आज पूरी गाल मोहल्ला थमने सारा राख्या है कि पवन के घर ने नू नू बड़दंग बाजण लाग रहे हैं। और माफ जब्बे थम सही मायने में जब्बे होगी, जिस टाइम पर थम नू करवा दोगी, हाँ, बहू आ रही है तो पवन के छोरे आ रही है। और रही बात कुलदीप की, तो वो नौकरी लाग गया। हाँ? थमने रोक रखा था, खास करके निशा तन्ने वो प्रैक्टिस के ऊपर पाबंद लगा दिया तन्ने, सब क्या है। उसने चंडीगढ़ जाके बढ़िया तैयारी करी है और बढ़िया उड़े खाया पिया है। देख ले तो रिजल्ट वो है, तैयारी तो आड़े करया करता वो। और उसका टेस्ट आ रहा था, तो बेटा, टेस्ट क्लियर हो गया। कहण का मतलब यो है, कलह काल का बासा होगा। जिस घर में कलेश रहेगा, उस घर में कदे भी लक्ष्मी कोनी आवे, कदे सुख शांति को रहे। सब तै पहले अपने घर में कलेश राखो। और रही दूसरे की बात, ये जो चुगलखोर हो ना, ये हर गली, हर मोहल्ला में, हर घर में हो हैं। इनकी ना मानो, इनका कसूर नहीं है, कसूर है म्हारा। हम इनकी बात न मान के अपना घर बिगाड़ दिया। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। अरे भाई, देखा, हमने भी सुना भी हाँ, देखा भी हाँ, घर घर गली। यदि आप हमारी पूरी यह स्टोरी है, इसमें एंड तक आ गए हो, तो यह बात जरूर सीख लियो। घर घर में आजकल ये कहानी चल रही है कि कोई सासू के लिए बहू की ना बनती, बहू की सासू के लिए ना बनती। किस वजह से? पड़ोसन की वजह से, रिश्तेदारां की वजह से, जो सिखाओ है गलत, इस पर बच के रहियो भाई। यो मौका है ना, बार बार ना मिलता। अपने माँ बाप और सास ससुर की सेवा करो भाई। काकी की बात में क्यों आ रही थी? चल छोड़, आए पाछा बाबू का तो फैसला कर लेंगे। बेबे, आगे तो ना बोलो उल्टी। कोई बात ना, गलतफहमी हो जाया करे। मन्ने भी तो कई तेरे तक घणी सुना दी ना। कोई बात कोनी, तू मेरे ते बड्डी है और कह भी सके है। तू इन बातां छोड़, पर एक बात बता दे मेरे ते, बाबू का के करना है? करना के है, एक बार घर ना भर लेण दे। भर लेण दे। भर लेण दे। ना, हम आगे तो कोई गलती ना करे, बाबू, माफ कर दे। निशा रह के करेगी के? मेरा भाई, मैं कहण लाग रहा, मेरा भाई कट के मर गया रेल नीचे। तुम जीजी देखो ना किसी पागल। हाँ। जाके मेरा उजाड़ेगी। तेरे क्यों, तू तो लेके जागा। तो गलत थोड़ी बोल गया यार। तेरा क्यूकर उजाड़ेगी? गलत बोल गया? बिल्कुल। पूरा आ जा तू। अर म्हारे बीच में या थी पड़ोसण, या थी पड़ोसण, इसने करवाया नाश भाई। क्यों तो मेरी क्यों?